जा। मोर श्रेया ला। जय जोहार संगवारी हो, कइसे आप मन? उम्मीद करत हों कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो हमू मन स्वस्थ हो, मस्त हन संगवारी हो। अउ बहुत दिन बाद व्लॉग चालू करे हों, अइसे लगत हे मोला। अउ करे भी हंव, मन नहीं लगे व्लॉग बनाए के, का बनाओं अइसे लगथे, वही वही। तो फिर मैं हा लाइव आए रहे हों, वो दिन मैं पूछे हों कि मोर व्लॉग में काय कमी लगथे अइसे करके, तो एक झन सुनीता बहिनी बताइस हे, मतलब कि एक दिन बताहूँ कि बोले रहिस हे लाइव में ही, तहान मोला याद आइस तो मैं पूछे हों का कमी करके, जब वो लाइव में आइस त, तो बताइस हे कि मतलब रेसिपी वगैरह भी डाल और डेली रूटीन के वीडियो डाल, अउ एक ठो अउ काय कहिस हे, भुला गेंव। अउ बोलिस हे कि साड़ी कलेक्शन के वीडियो डालबे, अच्छा लगथे तोर सिंपल साड़ी अइसे करके। वही किहिस धन अउ कोन अउ किहिस हे, याद नहीं आवत मोला। तो फिर चलो संगवारी, रेसिपी डालहूँ, काबर कि रेसिपी डालत रहेंव ना, तो मोला अइसे लागत रहिस हे कि रोज रोज रेसिपी देखना पसंद करही कि नहीं अइसे करके। बाकी मैं हा अब डालहूँ रेसिपी के वीडियो भी, ठीक है। अउ मैं हा एक आध दिन बनाने वाला हूँ पापड़ी चाट, तो ओकरो आप मन ला वीडियो देखे ले मिलही, ठीक है। अउ बाकी देखथन ना का का बनाथन तेन ला, ठीक है संगवारी हो। तो सुबह के नाश्ता बहुत कुछ बनथे, लेकिन मैं शूट नहीं कर पाऊँ, लेकिन मैं अब शूट करहूँ, देखता हूँ, ठीक। तो चलो व्लॉग में बने रहा अपन। तो संगवारी हो, आज सुबह से ही मौसम एकदम बदली बदली वाला आए हवय, पता नहीं पानी नहीं गिरा, लेकिन बदली आए रहिथे, देख सकत हव। अउ अभी भी बदली आए हवय। अउ एती देख सकत हव संगवारी हो, आमा खोइला, बहुत कन आमा हो गे रहिसे, तेकर नाम से खोइला कर दे हवय। सब्जी में डालबे त एकदम अच्छा लगथे। ला आमा खोइला पसंद है, कमेंट करके जरूर से बताहू, कौन कौन मन ह खट्टा सब्जी में आमा खोइला डालथे, ये ला भी बताहू, ठीक है। अउ संगवारी हो, एक झन ह बोलत रहिस हे कि तेहा अब्बड़ मुंह बना बना के बोलथस अइसे कहिके, तो मैं मुंह बना के नहीं बोला, वो ऑटोमेटिक बोला जाथे वइसने। अउ अगर मैं हा बल्कि एकदम जानबूझ के सिधवी बन के बोलहूँ त कइसे बोलहूँ पता है? आज हमर घर बने हेवय ये सब्जी। आज देखा हो हमर घर सुखोय हेवय आमा खोइला। तो आप मन ला अच्छा लगा? तो संगवारी हो, अच्छा थोड़ी ना लगत हे ये चीज़, है ना, लेकिन जेन बोलाथे तेन ह ऑटोमेटिक ही बोलाथे। मैं इसे जानबूझ के नहीं बोला, मोला एक्टिंग करना भी नहीं आवे, ठीक है। जब कैमरा ला फेस करबे ना, तब पता चलथे कि कइसना, मतलब कि बोलाथे तेन ह, ठीक है। बाकी जानबूझ के मैं नहीं बोला संगवारी हो, अपने आप कैमरा ला देख देख के, मतलब कि कैमरा ला देखबे त अपन चेहरा ला देखबे ना, त एकदम अच्छा लगथे, खुशी लगथे, तेकर नाम से वइसने निकलत होही अइसे लगथे भाई, अब का पता, ठीक है। अउ संगवारी, पूरा पेड़ पौधा मन यहाँ हे, बहुत कन मन ह सुक्खा सुक्खा भी हेवय, तो आप मन ला दिखावत हवं। एदे देख सकथो संगवारी हो, एक गोंदा तो पूरा सुक्खा ही गे, बाकी बरसात में लाहू नवा नवा पौधा। बचाए के बहुत कोशिश करत हन, फिर भी ये मन ह जावत हवय। अउ पानी भी अभी डाले ले लागही। अउ ये सेवंती हरे, अच्छा फूलही। अउ ये गोंदा मस्त घना हेवे। अउ ये वाला पेड़ लेकिन धवत हे संगवारी हो, गोंदा ल हटाए लागही, काबर कि ये वाला ले वाला हरे। अउ एकरे मतलब कि ये अलग प्रजाति हरे, दोनों अलग हे, एक टाइप फूलथे लेकिन ये अउ ये हा। अउ बाकी ये सब, अउ इहू मन ह सुखावत लगत हे। अउ पाम ट्री ते एकदम मस्त भोगावत हे, देख सकत हो। अउ ये वाला मन एकदम अच्छा लगथे संगवारी हो, ये देख सकत हो, ये है। तो संगवारी हो, मैं छत से नीचे आ चुके हूँ अउ मैं बनाहूँ भी चाय, काबर कि आप मन बहुत दिन से मोर व्लॉग में चाय ला मिस करत हो, काबर कि मैं हमेशा चाय ही बनावा व्लॉग में। बीच में बंद हो गई रहिस हे। अउ संगवारी हो, मैं हा ना अब से कमेंट ला पढ़े के चालू करहूँ, तो मैं हा बहुत सारा कमेंट हो गई रहिस, तेकर नाम से मैं पढ़ नहीं पाया अउ सबके रिप्लाई दे दिया मैं हा। तो ना कि धान हर बार नया वीडियो के कमेंट ला पढ़त जाऊँ, ठीक है संगवारी हो। तो चलो व्लॉग में बने रहा आप मन। संगवारी हो, माँ ह गाँव से आ चुके हेवय एक हफ्ता बाद। अब आ गे संगवारी हो, नमस्कार। गांव ले घूम के अब्बड़ बिहाव माने ये साल। सग्गे सग्गे वे नहीं? सग्गे सग्गे मोर भाई घर, मोर बहिनी घर। अउ दू तीन ठन छूट गे लेकिन। अउ दू तीन ठन छूट गे, अउ दू झन भतीजिन घर ले घूम के आ गे। अब खाली पीली हे बा। सरोज घर हो, तीनों कोई ले, तीनों घर ले। लोकड़ीन गे रहे ना। तीन झन भतीजिने घर चल दिए। घूम घाम के आ गे। अब ये दे ओकरे मायन खवाही तब जहाँ गाँव। तोर साड़ी ल दिखाबे माँ, तोर शादी मिले तेल ला। ठीक है? हैं? हाँ, जा। हाँ। तो संगवारी हो, अभी माँ के शादी वाला साड़ी ला दिखाबो, तो आप मन ह ब्लॉग में बने रहिहू, ओला मिले तेन तेन साड़ी ला, तो ब्लॉग में बने रहो। ऐसे बने। फूले वाला ना हो जाए, करी। फूटे वाला है। फूटे वाला करी। सौघे नो है, सौघे के ज्यादा होही रेट है। नहीं, वो खुल्ला रहता रहिस ना, उसमें तो यही सब कुछ नहीं रहता। हाँ, भिंडी अच्छा ताजा है, सब सब्जी ताजा है। और एकदम, हाँ, ताजे ला था। वो सब्जी है, पर नहीं लेवा। मैं साफ बता, 5 रुपये, 10 रुपये में भी दे दी ना, तो लाना है। ये धरा नहीं है, कहूँ धर ली तो वही डार कोनो दे दी। तो दे दो, इन्हें फेंक दूँ, गैया खवा दो। जो भी लाना है, ताजा लाना। ताजा ही अच्छा लगता है। वो आदत है। देख, अच्छा धो लो ना। संगवारी हो, माँ ला साड़ी मिले तेल ला दिखावत हन, अउ ना दीदी ला मिले तेल ला दिखावत हन, काबर कि दीदी हे शादी में नहीं आए रहिस हे कुछ काम से, मतलब कि वो पढ़ाए ले जाथे ना, त ओकर स्कूल में पेपर वेपर रहिस त नहीं आ पाइस हे, तो फिर साड़ी ला देहे बर त इहें हेबे साड़ी बना आही त वो लेखी, त वो ला दिखा देबो, अउ माँ ला भी दिखा देबो, त माँ ला माँ बता बता के दिखाई। दे हे मोर रायपुर वाले भाई घर। पूरा खोल के दिखा रहा अच्छा से। ए दे, तो संगवारी हो, ये हरे रायपुर शादी माने ल गे रहे ना, उहाँ ममा ससुर घर के साड़ी हरे, ऑर्गेंजा साड़ी देख सकत हो, सीक्वेंस वर्क हेवय एमा, ओकर ब्लाउज भी बन के रेडी हो चुके हेवय। तो ये ओकर घर के हरे। अउ दे हमर भतीजिन घर के लोकड़हिन गे रहेन तेन हरे। तो संगवारी हो, जेन ननद के शादी होइस ना सरोज, ओकर घर लोकड़हिन गे रिहिस हे तड़वाना मा। हाँ। तड़वा के हरे, अउ एकर ब्लाउज भी सिला गे हे। सिला गे। एती सिला गे हे। ये दे डिजाइन दे हे थोड़ा से। तो ये हरे ओकर घर के साड़ी, अउ ये हाथी प्रिंट वाला हरे। ये दे जॉर्जेट शिफॉन के साड़ी। ये दे ओकर घर दे हवय सरोज के, मतलब ससुराल में। त माँ ह अपन तीन झन भतीजी घर घूम के आए हे, बाकी हुमन अच्छा दे हे। अउ दे हा मोर बहिनी घर के, ये दे। सग्गे बहिनी संगवारी हो, मतलब मौसी। बेलदार सिवनी। बेलदार सिवनी के हरे, माँ के सग्गे बहिनी के घर शादी होइस हे, बता रहे हो ना आप मन ला, ओकर घर के हरे। तो ये भी ऑर्गेंजा साड़ी हरे, बस एमा सीक्वेंस दे हवय अउ एमा दे हवय धागा वर्क दे हवय, अउ एमा छोटे छोटे से स्टोन लगे हे। बताहू आप मन ह कौन से साड़ी सबसे अच्छा लगिस हे तेल ला। ये दे, अउ एला भी सिलवाए ले देबो संगवारी हो। अभी मोरो साड़ी ल देना है तेकर साथ साथ में, तो ये तीन साड़ी उहाँ के हरे। अउ ओकर बाद ये वाला साड़ी हरे सरोज घर के, मतलब कि ममा ससुर घर के। ये दीदीच के साड़ी हरे, खोल तो माँ। अपन ओकर भांची के। हाँ, मतलब दीदी भांची लाग होही ना, त अब समझबे, सग्गे भांची में दुए झन बस के शादी होए हे। तो ये वाला साड़ी मिले हे ओला, एकदम सुंदर लगिस हे संगवारी हो साड़ी हा, पहिने में एकदम गजब लगी। अब ये दे एकर फोटो कुछ ऐसे दिखी, देख सकत हा। अउ ना, ए वाला हा तो बहुत चलत हेबे, इही में ना उभरे उभरे वाला भी हेबे, लेकिन ए उभरे नहीं है, एम ना अभरक दे हेबे। पहली चले ना अभरक, मतलब कि ऐसे पैकेट में आवे, तो ऐसे लगा सकत रहे साड़ी में, वैसने ही वाला अभरक हरे। अउ ना उभरे उभरे वाला नो हे, हाँ, उभरे उभरे वाला भी बहुत चलत हे। अउ दिखे में ऐसे लगी कि ये उभरे ही है लाइन हा, अउ एकदम सुंदर लगिस हे साड़ी हा, देख सकत हा। ये दे, सब सेम हवे, मतलब कि अलग नहीं दे। अउ ब्लाउज ला दे हे सिंपल, ये दे, खोल के नहीं देखत हे नहीं ला। अउ एला दे हेबे मौसी घर। मौसी घर। तो ये हरे ऑर्गेंजा साड़ी, ये ऑर्गेंजा साड़ी हरे, ये भी एकदम खूबसूरत है, पहिने में एकदम अच्छा लगही, सिंपल सोबर अच्छा लगथे। अउ ऑर्गेंजा हरे तो अउ जबरदस्त, काबर कि अभी पूरा ऑर्गेंजा ही ऑर्गेंजा चलत हेबे। अउ कलर भी अच्छा लगिस हे ना। रंजू दीदी, कौन से हे बे? काई कलर? काई कलर हे, धन नीला हे। हाँ। वो शशि अउ मोर एके काती, त ओकर काई कलर हे बे। हाँ। रंजू के ला नहीं देखे। अच्छा, अउ ये हरे भैया के शर्ट। सब ला दे हो, बेटी दमांद दोनों दे दे। हाँ। कौन से साड़ी अच्छा लागिस हे त बताहू तुमन मोर श्रेया ला। कमेंट में। कमेंट में। हाँ। संगवारी हो, जरूर से बताहू आप मन हा कमेंट में कि ये कौन सा साड़ी अच्छा लागिस हे। अउ माँ बर मैं भी साड़ी ले हवं, लेकिन वो आए नहीं है, तो ओला भी दिखाहूँ जब आ जाही तब।